घुसतानी ओही खातिर रुसतानी सोयरे में घुसतानी वही खातिर रुसतानी बोली बुद्धि होई सैया रौरा कहिया जी बोली बुद्धि होई सैया रौरा कहिया जी मन के मनाई तनी सैया जी अबही पुरान बाटे बरहिया जी मन के मनाई तनी सैया जी अबही पुरान बाटे बरहिया जी। झाँक जे सुनी देवरानी बुड़ई है मजाक जे बेरी बेरी दुआरी से देखो तारी झाँक जे सुनी देवरानी बुड़ई है मजाक जे सुनी देवरानी बुड़ई है मजाक जे देखी महक देखी महकता कैसन रजैया जी मन के मनाई तनी सैया जी अबही पूरन बाटे बरहिया जी मन के मनाई तनी सैया जी अबही पूरन बाटे बरहिया जी। निराला रौरा काहे ना बुझाला बारे दिन बाद सोयरी में घुसल जाला सुनी ना नीरज निराला रौरा काहे ना बुझाला बारे दिन बाद सोयरी में घुसल जाला बारे दिन बाद सोयरी में घुसल जाला कैचा शिल्पी बाटेली मिठैया जी कैचा कृष्णा बाटेले मिठैया जी मन के मनाई तनी सैया जी अबही पूरन बाटे बरहिया जी मन के मनाई तनी सैया जी अबही पूरन बाटे बरहिया जी सोयरी में घुसतानी ओही खातिर रुसतानी सोयरी में घुसतानी वही खातिर रुसतानी बोली बुद्धि होई सैया रौरा कहिया जी बोली बुद्धि होई सैया रौरा कहिया जी मन के मनाई तनी सैया जी अबही पुरान बाटे बरहिया जी मन के मनाई तनी सैया जी अबही पुरान बाटे बरहिया जी। 1 महीना बाद आई है।